सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, चली आज हम वालों के एगो फिल्म रिव्यू बतावे जा रहा बनी, यानी 2 घंटा 2.5 घंटा के फिल्म के मात्र हम 2 मिनट में ओवरऑल परफॉर्मेंस के रिपोर्ट वालों के बतावे जा रहा बनी कि वो फिल्म कैसन बा, उमें के बा, कैसे बा। चली आज हम फिल्म के बात कर रहा बनी दिलवाला। जी हाँ, बहुत दिन से ये रुकल रहा सब फिल्म जौन की रिलीज हो गई। लोग दिलवाला के चलते खेसारी लाल यादव के बहुत मुश्किल के सामना करे पड़े हटे। लोग बता दी कि खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह के ई फिल्म खातिर बहुत विवाद हो रहे। चली फिल्म के रिव्यू के तरफ बढ़तनी। हम बता दी कि एमे खेसारी लाल यादव किशन के रोल में आ रहा बड़े, तो इन्हें अक्षरा सिंह के नाम में फिल्म में चंदा रहते। खेसारी लाल और अक्षरा सिंह यानी किशन और चंदा एक दूसरा से बेपनाह मोहब्बत कर रहा बा, लेकिन घर वाला लोग के ई मंजूर नहीं खे। और वो लोग के इहो बता दी कि खेसारी लाल यादव ये फिल्म में साड़ी वाला डांस एगो जबरदस्त कैले बना। जी हाँ, वो लोग के मालूम हो कि चाहिए कि वो गाना के MP3 बहुत मार्केट में हिट कर गई रहे। वो गाना के नाम रहे कौन भतर कटनी भतार के फसौलस, हमारा के देखेला तक खांसे हो नाही ना से, रोज सेजिया रहता उपवास से हो नाही ना से। ये गाना वो लोग सुनले भी बनी लोग। उहे गाना ई फिल्म में बाटे। एमे साड़ी पहन के खेसारी लाल किरदार में नजर आवतरन। ये फिल्म में विलेन के भूमिका में संजय पांडे गिरधारी नाम से एमे बारे, जौन की ये दोनों जना के बियाह नइखन होके देवे के चाहत। कैसे कि गिरधारियो चाहत रन एमे चंदा से बियाह करे के, लेकिन चंदा इनका से नहीं चाहत। चारों तरफ से विद्रोह हो रहा बा, लेकिन बाद में दिलवाला के ही जीत होला, यानी खेसारी लाल यादव के ही जीत होला ये फिल्म में। और चंदा से बियाह इनकर हो जाला, यानी हर एक फिल्म के तरह एमे फिल्म के खुशनुमा मिजाज रहते। ये फिल्म बहुत ही सुपर डुपर हिट फिल्म बटे। अब रउआ लोग बताई कि फिल्म रिव्यू रउआ लोग के कैसन लागल हटे। अगर अच्छा लागल हो तो लाइक जरूर करें, कमेंट करें, शेयर करें। और अभी तक छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं किए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी वाला बटन दबा के